नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता-मता स्वागत ऐ। इस वक्त अस नैह्‌र दे इक जेह्ड़ा पार्क ऐ, उत्थै आई गे आं। दिक्खो, गलांदे न जेकर सब तो बड्डी जेह्ड़ी इस वक्त सौगात ऐ, ओह् ऐ वृक्ष। जगह-जगह सैलाब आवा'रदे न बरसात बिच, ओह् इस्सै वजह कन्नै आवा'रदे कि बूह्टे कटोने शुरू होई गेदे ते ओह् जेह्ड़ी जगह नरम होई जंदी ऐ, इस करियै सैलाब बी I जंदे। पर सभनें थमां बड्डा पुन्न जेह्ड़ा इस वक्त ऐ, ओह् ऐ बूह्टे लाना। स्वच्छ भारत रक्खने आस्तै जरूरी ऐ कि असें आक्सीजन लैने आस्तै बी बूह्टे लाना बड़ा जरूरी ऐ। इस लेई लोक जेह्ड़े इत्थै सैल करदे न, ओह् अपनी यथाशक्ति कन्नै, अपने पैहे कन्नै बूह्टे खरीदियै ते दिक्खो सेवा करा दे न। ते एह् इ'यां किश लोक इत्थै बूह्टे ला 'रदे हे ते में बी सैल करने आए दा हा ते म्हेशां रौह्न निं होएआ, में आखेआ की निं इं'दे कन्नै बी गल्लबात। ते नमस्कार जी। नमस्कार जी। भाई साहब, केह् नांऽ तुं'दा? इद्धर आओ। मेरा नांऽ जी टिम्मी शर्मा। आओ जी, टिन्नी जी, अग्गें आओ थोह्ड़ी। लैओ। टिन्नी शर्मा जी। टिन्नी जी, की मनै च इ'यां ख्याल आई गेआ कि बूह्टे लाई जान? बूह्टे इस्सै करियै कि चलो, एनवायरनमेंट बी अच्छा रहेगा ते कन्नै इसलै बरसात ऐ, लग्गी बी जाने चंगे, इसलै लाए दे होनगे ते लग्गी बी जाने। एह् सभनें थमां बड्डा पुन्न ऐ। जी। ते एह् कि'यां मनै च ख्याल आया? मनै च ख्याल आया कि हून असें किन्ने कुऽ दिन जीना ऐ, ते चलो, एह् लाई जन्ने आं, कोई ठंडी छां लेगा, कोई फ्रूट खाएगा। जे अम्ब आह्ला लग्गी जा ते अम्ब खानगे लोक, पिप्पल ऐ, ओह्दी पूजा करनगे। क्या बात है। ठीक ऐ ना? ते इस करियै सोचेआ, बरसात दा मौसम ऐ ते अज्ज वैसे संडे हा, छुट्टी ही। एह् बूह्टे कुत्थों लेआंदे तुसें? एह् नर्सरी तों लेआंदे। खरीदियै? हां जी। क्या बात है। आओ जी, तुस आओ जी। भाई साहब, केह् नांऽ थुआढ़ा? रमेश कोहली। रमेश कोहली जी, एह् पैह्ले गै लांदे आए ओ जां अज्ज पैह्ली बारी ला दे ओ? नेईं, नेईं, पैह्ले बी असीं 15-20 साल पैह्ले चनार दे बूह्टे लाए हे। अच्छा। 10 बूह्टे लाए, इक बचेआ ऐ। इक बचेआ। ओह् 35 फुट होई गेदा। ओह् इक बचेआ, ओह् केह्ड़ी जगह? ओह् बिल्कुल एजी ऑफिस दे सामने। अच्छा, कोशश करगे अस अपने दर्शकें गी ओह्कड़ा बूह्टा बी दस्सने दी। पर जे किन्ने 10 लाए हे ते ओह् नौ कुद्धर गे? केह्? कुछ चोरी करी ले लोकां ने, लेइयै कड्ढियै। अच्छा। ते इक किसे ने खिच्चण दी कोशश कीती, सुक्की गेआ। अच्छा। ते बाकी इक्को ही बचेआ, क्योंकि उसी असीं गार्ड लगाई ओड़ेआ, ट्री गार्ड। मतलब, बूह्टें दी बी चोरी होंदी ऐ ते एह् अज्ज पैह्ली बारी दिक्ख लो, एह् साढ़े चैनल उप्पर, गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर एह् खबर बी दित्ती जा कि बूह्टें दी बी चोरी होंदी ऐ। दिक्खो, पुन्न करै आह्ले पुन्न करदे न, पर जि'नें चोरी करनी ऐ ते ओह् चोरी कुसै चीज दी बी करी सकदे न। चिनार रेयर मिलदा, इस वास्तै चोरी कीती उ'नें। अच्छा। चिनार निं थ्होंदा। अच्छा। उ'नें केह्, ते कोई घर लागे, कोई कुद्द लागे, कुद्द हट्ट ऐ, उत्थै लागे। इक बंदा कैंह्दा, "में कुद्द लाना ऐ।" अच्छा। ओह् उत्थै लेई गेआ। अच्छा। इस तरह करदे करदे फिर असें ट्री गार्ड लाइयै इक बचाया, ओह् 35 फुट होई गेदा हून। अच्छा, क्या बात है। दिक्खो, बड़ा गलांदे न कि ओह् पराना जि'यां ट्रैक हा, एह् नमां ट्रैक बनेआ सर, स्मार्ट सिटी दे तैह्त। एह्दे फुहारे बी लग्गे न। बड़ा अच्छा तैह्त और बड़ी अच्छी सोच ऐ तुं'दी, और बड़ी अच्छी बी पॉजिटिव सोच ऐ, और एह् सोच सारे हिंदुस्तानी च औनी चाहिदी, की जे बूह्टे जेह्ड़े न ओह् बड़े जरूरी न। बूह्टे खत्म होआ दे ते इस करके साढ़ी जिंदगी बी तौले तौले खत्म होआ दी ऐ। ते बड़ा शैल तुं'दा इनिशिएट लैना कि एह् जेह्ड़ी कोशट तुं'दी ऐ बरकरार रौह्नी चाहिदी। ते भाई साहब, थुआढ़ा केह् नांऽ ऐ? मेरा नांऽ यूके सेठी, यूके सेठी जी। तुस केह् करदे ओ? कोई बिजनेस करदे ओ जां कोई नौकरी करदे ओ, जां नौकरी करदे हे जां बिजनेस करदे हे ते हून केह् करा दे? मैं बैंक तो रिटायर होए दा। अच्छा। ते हून बस घर ही ऐ, इ'यै लोक सेवा जेह्ड़ी करा ने आं। क्या बात ऐ, दिक्खो किन्नी शैल सोच ऐ। नौकरी पेशे थमां हून रिटायर होने दे बाद जनता सेवा और अपनी सेवा ते दुनिया दी सेवा। एह् वृक्ष कल जिसलै बड्डा होग ते एह् जि'यां साढ़े भाई साहब होरें गलाया ऐ कि कोई ना कोई आइयै एह्दी छां च बौह्ग। ते साढ़ी बी कोशट ऐ, एह् नेक कम्म साढ़े शा बी करवाया ऐ। ते साढ़ी बी कोशट ऐ, जित्थै बी नेह् कम्म होङन, अस उत्थै कोशट करगे, हर बेल्लै गुलिस्तान डोगरी चैनल उत्थै पुज्जग जित्थै। एह् सभनें थमां बड्डा मेवा ऐ जेह्ड़ा एह् लोकें ताईं। दिक्खो, लोक अपने आस्तै जीने आस्तै ते सारियां कोशशां करदे न, पर जेह्ड़ी लोकें दी, जि'यां साढ़े भाई साहब होरें पैह्लें गलाया कि अस रौह्चै नेईं रौह्चै, पर एह् बूह्टे रौह्ङन, जिं'दे हेठा आइयै कोई बौह्ङन, कोई मिट्ठियां गल्लां करङन, जे फ्रूट उग्गग ते कोई ते फ्रूट खाङन। बड़ी शैल सोच ऐ, एह् सोच हर माह्नू च बनी रौह्नी चाहिदी। जेकर कोई होर शैल खबर मिलदी ऐ जां कोई होर शैल न्यूज़ मिलदी ऐ, अस तो बी तुं'दे कन्नै शेयर करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।